जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? इक्खियै तुस सारे ठीक ठाक होने, नरोए होने, सत्थे साने होने। तुं'दा सारें दा डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर स्वागत ऐ, मलाल ऐ। फेसबुक पेज उप्पर बी तुं'दा सारें दा मलाल ऐ, इंस्टाग्राम पेज उप्पर बी तुं'दा मलाल ऐ। अज्ज मते गै चिरै बाद तुसेंगी अपनी लिखी दी डोगरी कविता सनान लग्गेआं। अज्ज दी डोगरी कविता थोह्ड़ी हारी लम्मी होई सकदी ऐ। अज्ज दी मेरी डोगरी कविता दा शीर्षक ऐ रक्खड़ी दा ध्याड़ा। जि'यां तुसें सारें गी पता, अज्ज रक्खड़ी दा ध्याड़ा ऐ। सारियां भैनां अपने बीरें गी रक्खड़ी ब'न्ना करदियां न, भ्राएं गी रक्खड़ी ब'न्ना करदियां न। फ्ही में बी दिलै च सोचेआ, की ना अपने भैनें बास्तै इक रक्खड़ी उप्पर लौह्की हारी डोगरी कविता लिखियै तुसेंगी सनां। ते लैओ सुनो मेरी लिखी दी डोगरी कविता। पूरे इक ब'रे दे बाद औंदा ऐ रक्खड़ी दा ध्याड़ा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। जफ्फी बी करनी इक दूए कन्नै, गलें बी लाना इक दूए कन्नै। होंदा ऐ भैन ते बीर दा रिश्ता न्यारा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। औखी घाटी पौंदी ऐ जेल्लै, बीर गी भैन चेते औंदी ऐ ओल्लै। कदें बी निं लांदे इक दूए गी लारा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। रब्ब अग्गें मेरी इक्कै अरदास, ना भैन ना बीर कदें बी होन दुआस। हिरखै कन्नै भैन ते बीर रौह्न, ना होन दूर, इक दूए कन्नै बौह्न। इक दूए कन्नै कदें निं करदे साड़ा, इक दूए कन्नै कदें निं करदे साड़ा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा, होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। ना कदें होन मजबूर, रब्ब कदें निं करै भैन गी बीर कोला दूर। खुशी सांदी रौह्न हिरखै कन्नै, खुशी सांदी रौह्न हिरखै कन्नै, लंघै इं'दा जीवन सारा। होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा, होंदा ऐ अपनी भैनू गी अपना बीर प्यारा। एह् ही अज्ज दी मेरी लिखी दी लौह्की हारी डोगरी कविता। कुसी कुसी शैल लग्गी, जरूर सनाएओ। तुसें सारें गी मेरे पासेआ रक्खड़ी दे ध्याड़े दियां मतियां कोला मतियां मबारखां, मेरियें भैनें गी। राम राम, जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।